بسم الله الرحمن الرحيم. SMB Quaid Azam public school, class 8th, subject Sindhi. अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे। बच्चों, आपने सिंधी का तमाम काम कंप्लीट कर लिया था, साथ में ग्रामर भी कर ली थी। ऑप्शनल ब्लैंक्स हम रिपीट कर देते हैं, आपने इसको कॉपीज़ में लिखना है। तो आइए स्टार्ट करते हैं। लफ़्ज़ चूंडे ख़ाल भरियो। सिंध में बखर नाले हिकु डैश आहे, घर, ॿेट या बंगलो। सही ऑप्शन है ॿेट। सिंध जे शहर जे चौधारी पकियुनि डैश जो किलो हो, सिरनि जो, काठियुनि जो या पथरनि जो। ऑप्शन है सही सिरनि। दस्तकारीअ जी माना आहे हथ जो कमु, मशीन जो कमु या कारख़ाने जो कमु। दुरुस्त आंसर है हथ जो कमु। किले जे मुख्य दरवाज़े ते पथर जा डैश बुर्ज ठहियल आहिनि, 5 बुर्ज या 3 या 6। सही ऑप्शन है 3, यानी कि 3। असीं घर में पीअण जो पाणी भरे रखण लाइ डैश जा ٿانو कमु आणींदा आहियूं, ठिकर जा, प्लास्टिक जा या शीशे जा। ठिकर जा। कुंभार तयार थियल ٿانون खे डैश में पचाईंदो आहे, बाहि में, आवीअ में या रस्ते ते। आवीअ में पचाईंदो आहे। लाड़ वारो हिसो तइलीमी लिहाज़ खां घणो डैश पयल हो, पोइते, अॻिते या ॿाहिरि। सही ऑप्शन है पोइते। मीर साहब स्कूल सिर्फ़ डैश शागिर्दनि सां शुरू करायो, 5, 20 या 10। दुरुस्त आंसर है 5। अंग्रेज़नि खां नफ़रत जे करे माण्हुनि खे डैश पढ़ण खां नफ़रत हुई, फ़ारसी, पंजाबी या अंग्रेज़ी। सही आंसर है अंग्रेज़ी। ही स्कूल मुसाफ़िर साहब डैश रुपया माहवार पघार ते हलाइण शुरू कयो, 500 रुपया, 50 रुपयो या 200 रुपया। सही ऑप्शन है 50 रुपयो। आइए दूसरा सफ़ा स्टार्ट करते हैं। मीर साहब जेका इल्म जी शमा ॿारी हुई, इन जी रोशनी परे परे ताईं डैश चुकी आहे, पखिड़जी चुकी आहे, वञी चुकी आहे या जारी। सही ऑप्शन है पखिड़जी। असांजे रसूल करीम इल्म हासिल करण खे डैश करार ॾिनो, क़र्ज़, फ़र्ज़ या फिर मर्ज़। फ़र्ज़। रंग ऐं नस्ल जे डैश खे मिटायूं गॾिजी, हदुनि खे, लीकुनि खे या किनारनि खे। सही ऑप्शन है लीकुनि खे। डैश जे धूड़ में काईअ जा टुकर पिया ॻोल्हियूं, कूड़ जे, सच जे या फ्रॉड जे। सही ऑप्शन है कूड़। डैश ईस्वीअ में मौजूदा बिल्डिंग ठही चुकी हुई, 1922 में, 1920 में या 1923 ईस्वी में। सही ऑप्शन है 1923 ईस्वीअ में। डैश ईस्वीअ में मसवाड़ जाइनि खे छॾे पंहिंजी बिल्डिंग में अची विया, 1921 में, 1924 में, 1926 ईस्वीअ में। सही ऑप्शन है 1924 ईस्वीअ में। उमरकोट छोड़ रेलवे स्टेशन खां अटकल डैश किलोमीटर परे आहे, 12, 18 या 10। सही ऑप्शन है 18। मीरपुर ख़ास खां उमरकोट लारी या मोटर रस्ते अटकल डैश किलोमीटरनि जे मुफ़ासिले ते आहे, 60, 70 या 90। सही ऑप्शन है 70। उमरकोट जे पुराणे किले में अकबर आज़म डैश ईस्वीअ में ॼाओ हो, 1920 ईस्वीअ में, 1520 ईस्वीअ में, 1542 में या 1560 में। सही ऑप्शन है 1542 ईस्वीअ में। उमरकोट किले जी ॾेघ डैश मीटर थींदी, 130.5, 152.5 या 200 मीटर है। सही ऑप्शन है 152.5। अब आपका होम टास्क ये है कि आपने इसको अपनी कॉपीज़ में लिखना है। अल्लाह हाफिज़, take care of yourself.